हाँ, हम मणिपुर के घटना के विषय में कविता के माध्यम से रउआ सबके बताओ चाहतन कि कितना सर्वसनार करे वाला वो घटना रहल बा। मानवता के तार तार भइल बटे। मणिपुर के मणि के चमक कुछ नेता कैले कलंकित। 4 मई 2023 से काला अक्षर में नाम भइल बा अंकित। का केहू अपन फरियाद सुनाई थाना कोर्ट कचहरी में। अधिकार के मांगे वाला बची नहीं छुपल हुई मुसहरी में। मणिपुर सरकार के तनको लागत नहीं खे लाज। मणिपुर सरकार के तनको लाज अब नहीं लागे। दया के भीख मंगली फैला के दामन उनकी आगे। ऊ थाना के सिपाही के कौन बा लाचारी। ऊ थाना के सिपाही के कौन बाटे लाचारी। आ उनकी सामने दिहला सन इज्जत सब बिगाड़ी। कौरों के ही काम रहे नारी के इज्जत लूटे के। कौरों के काम रहे नारी के इज्जत लूटे के। ई कहले हम पांडव हैं बतिया ई बा बुझे के। जे आपन इज्जत छोड़ दिहल दूसरे के इज्जत का बुझे। जे आपन इज्जत खुदे छोड़ दिहल दूसरे के इज्जत का बुझे। आपन देश छोड़ के विदेश में ही तो खूबे ही घूमे। आपन देश छोड़ के विदेश में खूबे ही हो घूमे। थाना के रक्षक भक्षक भैले। थाना के रक्षक भक्षक भैले। सगरो हद पार कर दिहले। भाग बनाई ऐसा सिपाही सीमा पर उ नाही गए। जे कमजोर अबला के नहीं बचावल। जे कमजोर अबला के नहीं बचावल उ देश के कैसे बचाई। ऐसा सिपाही के चाहे कि लगही चीन में करखा पोत के चल जाए। जे कमजोर अबला के ना बचावल उ देश के कैसे बचाई। ऐसा सिपाही के चाहे कि मुँह में करखा पोत के चीन में चल जाई। का अब कमजोर नर नारी रही केहू के सहारे। आ जब बरियरका ओके घुमावेला समाज में उघारे। मणिपुर के मानवता भइल बा तार तार। जैसे देश में अंधा बहरा लंगड़ा के बाटे ही सरकार। सरकारी हथियार से कैले सगरी हत्या। सरकारी हथियार से हत्या कैले सगरी। कैसे मुँह देखैहनी मणिपुर के मुख्यमंत्री। कार्यकर्ता सरकार के कैले खूब अत्याचार। कार्यकर्ता सरकार के खूब कैले अत्याचार। ई विदेश में घूम घूम के विश्व गुरु के करेले प्रचार। पत्थर दिल भी दहल जाई सुन के टीवी के समाचार। 56 इंच के सीना लेके विदेश में खूबी घूमे। आ गांधी जी के तीनों बंदर केहू के नहीं सुने। ई लोग भगवान के पुजारी ह कि नारी के हत्यारा। ई लोग भगवान के पुजारी ह कि नारी के हत्यारा। आ वहू के बचवा नहीं बचले जे जीतल कारगिल सारा। द्वेष के आग देखी मणिपुर में साल भर से जरता। आ जनता के दुख भुला के नेता अपने सुख खातिर लड़ता। भारतीय सेना के चीफ कमांडर राणा प्रताप कलिता हवन देश के शान। हथियार लुटाइल 5000। 21 नवंबर 2023 के दिहले बयान। अर्जुन ठाकुर कहले सुनो ये संगतिया। आ नारी संगठन आगे आके बचाओ लो इज्जतिया।